कि आज किसान ला ये जगह आत्महत्या करे के मौका हे होगे। एखर से का होही, बताओ। घेरा मन ल उखाड़ के फेंक दिस, पूरा फसल नुकसान होगे, अभी भी नुकसान हे। कतना परेशान हो आप? बहुत, पूरा परेशान हो। कि अपन प्लाट में गड़वा ले या कलेक्टर अपन प्लाट में गड़वा ले, हैं? हमर जमीन में नहीं। हमर जमीन में नहीं, मत गड़ाए, अउ गड़ाए हे तब भी हम राम राम नहीं बोले। तब आप मन से का बोले गे रहिस, जब टावर गड़ाए बर बोले रहिस, तो आप मन से कुछु तो एमन बोले होही? विजय बघेल करके हैं तो बोलथे, मैं मिल नहीं सकों तुंहर मन सन भैया, कथे वोटिंग दे के दिन आबे ते हे भैया। एकर मन के वादा करत तो 6 साल भर होगे अउ रोपवे म लाइन चालू होगे। देश के प्रधानमंत्री आदरणीय मोदी जी हा बिलासपुर में आए रहिस तो ओकर लाइन ला घलो चालू कर डरे। अभी आप मन जिद करे हो तो कोई बात नहीं है, कोई अभी तो बोलथे अपन निपटा लेथन ना भैया, इही कर बैठ के, इसने कथे। तो अब आप मन का सोचे हो? हम आत्महत्या हसन करे बर तैयार हन। दुर्ग जिले के 19 गांव ले 1650 किसान ह आज जिला मुख्यालय में पहुंचिस हवय। आप देखत हो, ए दारी में हा जिला मुख्यालय में खड़े हों अउ प्रदर्शन हे, एती लगातार चलत हे। किसान मन अपन बात ला उच्च अधिकारी तक पहुंचाए के प्रयास करत हे। काबर आज किसान आक्रोशित होए हे, काबर अतना बड़ा संख्या में जिला मुख्यालय पहुंचे हे, कारण ला अभी मैं जानबो, लेकिन अभी तो आप मन ला दिखा देथों कि एती अधिकारी संग किसान मन के बहस होवत हे अउ किसान मन कुछ ना कुछ बात ला लेकर के नाराजगी जाहिर करत हे। अभी हम जानबो, किसान मन से पूछबो कि आखिर का बात हे कि आज सबेरे सबेरे किसान मन एती आइन हे अउ अपन समस्या ला जिलाधीश संग बताए के प्रयास करिन हे। अउ ओमन ला का लगथे कि ओमन जेन शिकायत लेकर आज पहुंचिन हे, ओखर समाधान होही कि नहीं होही, एला अभी हम मिलबो किसान मन से, जानबो कि आखिर कैसन परिस्थिति उपजे हे, तेखर बाद ह आज 19 गांव के 1650 किसान ह परेशान हो करके जिला मुख्यालय म पहुंचिस। ले बाबा, कहाँ ले आए हस? नगपुरा ले। अच्छा, का परेशानी होगे? खेत में हे गड़ गे मैडम, अउ तार वार खंभा उंभा गड़ गे हे। का परेशानी होवत हे ओकर ले? करंट आथे खेत में। खेत में? फसल नुकसान होगे हे। फसल नुकसान, का बोए रहेस? धान। पूरा नुकसान हो? हाँ, वो काट फूट के पूरा झाड़ वाला गिरा दे रहिसे। अभी के गांव ले आए हस? नगपुरा आए हन। अउ कतना झन हे? 8, 10, 12 गाँव हे। 19 गांव के 1650 किसान हवे, तुहर किसान मन कहाँ हे अउ? सब आगे पीछे हे। जतका समय मिलिस ओतका मन आए हे। अभी काम धंधा, देवारी के बूता घलोक चलत, किसानी घलोक चलत हे, दवई छिंचई अलग चलत, निंदई अलग चलत हे। कभू कोनो, महूँ नगपुरा ला, कभू कोनो आथे, कभू इहाँ तो चार पांच घांव आ गेन, कभू कोनो आ जाथे, कभू कोनो आ जाथे। अच्छा, चार पांच घांव आए हस, कुछु फरक पड़िस अधिकारी? बस अधिकारी मन तो मिलबे नहीं आए, कोनो ल भेज देथे, आवेदन ला धरथे, चुप मिटका देथे। अउ फिर तुमन दोबारा आथव? फिर दोबारा आथन। अच्छा, जमीन हमर आन तेल बतात हों, नहीं बता पाइस, टावर लगे हे, लाइन खिंचा गे हे, लाइन चालू हो गे हे मार्च के, पर हमन ला क्षतिपूर्ति मुआवजा जो शासन के नियम में हे, वो देना, वो आज तक मिले नहीं हे, ओकरे बर गोहार लगाए ला आथन। तो कतना पुराने बात हे, मतलब मुआवजा दे बर कब बोले रहिस? कतना दिन हो गे? मैं वही ला बतात हूँ, मार्च में एकर काम पूरा हो गे, मार्च 2025 में, अउ लाइन घलोक चालू हो गे 2025 में। अच्छा। अब 6 महीना हो गे, मार्च अब ये दे, अक्टूबर लग गे, 6 महीना। अउ लगात के बेरा का बोले रहिन कि तुरंत दे देबो? दे देबो बोले रहिन। तो काबर नहीं देवत हे? वही तो, ओकरे गोहार लगा बर तो आ हन। का होही गोहार के, तो ओमा असर होही? अब मोला तो लगत हे तो चार पांच गांव के तो असरे नहीं दिखत, बेअसर लगत हे। तुमन तो कम संख्या में आए हो ना, थोड़ा बड़े संख्या में आते हैं तो थोड़ा अब एकर बाद देखबो, देवारी मना जाही ना, ठेलहा ठेलहा रहबो तो सब कोई जोरा के आबो। अभी देवारी में सब बिजी हे, नहीं? खेत खार घलोक चलत हे ना। खेत खार चलत हे ना पूरा। अउ फसल पूरा नुकसान हे। नुकसान। हाँ बाबा, ते का बोलत रहे? भाई तो टावर गड़े तो ही बात हे, पूरा नुकसान हे। गड़े ते समय फसल ला नुकसान करिस, घेरा मन ल उखाड़ के फेंक दिस, पूरा फसल नुकसान होगे, अभी भी नुकसान हे। कतना परेशान हो आप? बहुत, पूरा परेशान हन। हाँ, पूरा परेशान हन। ओमे तीर में कहूँ चल देबे, छत्ता ओढ़ के पानी गिरा, सारे करंट मारथे। अच्छा। एकदम हैवी तो लाइन हे। 400 केवी वोल्ट हमें बताथे का? 400, हाँ, 440 वोल्ट के भैया बताथे। लइका मन ला ओती बिल्कुल झन जान देबे। छत्ता ओढ़ के जाबे, साँय साँय खींचल धरथे। हाँ, छत्ता में करंट आए। हाँ, हाँ। छत्ता धर के खेत में जाथो त पूरा खींचथे। अच्छा। खींचथे, साँय। तो लइका मन ला तुमन ओती बिल्कुल झन जान दे। अब लइका ल कहन त सियान ल कहन, कैसे कहन? तो लइका, वो तो लइका म सियान, माई लोगन सब तो जाबेच करही भाई खेत खार। ये तो होनाच हे। अउ ये मन ह सब तमाशा लगा के बइठे हे। कुछु नहीं, कुछ नहीं करत हे। दिखे के बाद नहीं, ते हमर खेत में चल तो कैसे होथे तेला हम बता देबो गा। अच्छा। है नहीं, नहीं तो अपन खंभा उखाड़ के लेके जाए भाई, हम ओकर से राम राम बोलत हन, वो लेके जाए दूसरा जगह गड़ा ले। या एसडीएम हा अपन प्लाट में गड़वा ले या कलेक्टर अपन प्लाट में गड़वा ले। हैं? हमर जमीन में नहीं। हमर जमीन में नहीं, मत गड़ाए, अउ गड़ाए है तब भी हम राम राम नहीं बोले। अब पैसा दे के दिन आ गए, 1.5 साल हो गए धरे बैठे हैं, बता। तो कितना पैसा दे बर बोले रहिस हे? वो तो लिखा है, 7 लाख लिखा है, तो हम 2 लाख दे थे। पूरा घाटा में मतलब चलत हे। घाटा में चलत हे, सब चलत हे। अउ अंधेर नगरी चौपट राजा हे जी। अंधेर, अच्छा। ये सब हमन वीआई बघेल करके हन तो बोलत हे, मैं मिल नहीं सकों तुहर मन सन भैया, कथे वोटिंग दे के दिन आबे ते हे भैया। वोट बर बोले रहिस हे अउ 3 साल बाद वो नहीं सकता, कब वो अचानक ढाल ले, तो उठ के नहीं लेंगे तो। अच्छा। है नहीं? अच्छा, सुन ना, कितना पावर के डलिस हे वहाँ जे तार गड़? अरे हाँ। 400 केवी का, 400 केवी का लाइन। अरे, अतने पढ़े लिखे रहते तो सब लोग वही दिन नहीं कट देते का? एकर डिसमिल नहीं बताए हो। अधिकारी एकर डिसमिल अतना पैसा देते, नहीं बताए कॉन्ट्रैक्टली। ओला बताना चाहिए, तब कैलकुलेटर करते ना अपन, है ना? वो डायरेक्ट मतलब पैसा देवत हे, का एक डिसमिल देवत हे, आधा एकड़ देते, कोई किसान ला पता नहीं होते। जब टावर ला गड़ाए के बात होए रहिस, तब आप मन से का बोले गए रहिस? जब टावर गड़ाए बर बोले रहिस, तो आप मन से कुछ तो एमन बोले होही? मुआवजा देबो, 200% देबो, ऐसी के बोली, लिस्ट अभी निकले हे अउ लिस्ट अपन ला रखे हैं साथ में, तो 200% देबो कहिथे। ओला अभी मुकरत हे शासन प्रशासन, मतलब पूरा मिलके, मतलब पूरा किसान। त्योहार के समय? अभी त्योहार के समय नहीं, हम लोग बाद में दे दी, तो भी चालू कर चुके हैं, बिजली पूरा कंप्लीट हो गया। 26 मार्च लास्ट अंतिम तिथि था, अंतिम तिथि के दरमियान वो सब चीज कर लिए हैं। बिजली बेच रहे हैं लोग, लेकिन 5 रुपया कोई किसानों को अभी तक प्राप्त नहीं हुआ है। जिनके कंपनी को प्राप्त हो गया, चालू हो गया पूरा मुआवजा। शासन को पैसा उसको खंभा गड़वा दिया, लाइन चालू कर दिया। अभी तक पैसा अभी तक पैसा नहीं मिला किसान लोग का, 1.5-2 साल हो गए अभी तक। मतलब जमीन आपकी, जमीन अपना। है ना, परेशानी आपकी, परेशानी अपना। और झेलत के बाद भी हम लोग किसान लोग झेल रहे हैं, हम लोग कोर्ट जाने के लिए बोलते हैं। मुनाफा किसी और का। नहीं, मुनाफा उन लोग का है, पूरे मिल बांट के मतलब मुनाफा ले रहे हैं सब। तभी तो उन लोग मतलब अधिकारी, राजस्व, कलेक्टर बोल रहा है, उस समय नहीं बोला था। अगर आप 200% और 30% के हिसाब से अगर आप पैसा मुआवजा राजस्व आप दे चुका है ब्रिलग्रिड, तो मैं चाहता हूं कि अगर वो दे चुका है तो आपको किसानों को पैसा देने में क्या हर्ज है? किसान कब तक इंतजार करेगा? अभी आप लोग यहाँ क्या मांग लेकर के अभी बैठे हुए हैं? हम तो यही मांग लेके बैठे हैं कि हमको मुआवजा सही परसेंट में और सही दाम में हमको दिया जाए और जल्द से जल्द दिया जाए। जय किसान, जय किसान। 19 गांव के अन्नदाता ह आज एकदम हताहत हो गए हे अउ जिला मुख्यालय म अपन बात जिलाधीश तक पहुंचाए बर आइन हे, बट जिलाधीश जेन हे वो आवत नहीं हे। सब्बो किसान मन ह एकदम धरना दे करके बैठ गइस हे जिला मुख्यालय के सामने म। भैया, आप कहाँ से आए? मैं ह अपन क्षेत्र म चांदूर कातरो मातरो के किसान साथी मन सन आए हूँ मैं ह। कतना वाट के वो टावर लगे? 400 केवी वाट के विद्युत टावर लगे हे किसान मन के खेत म। अउ मुआवजा के जेन बात होवत हे, भूमि अधिग्रहण होइस हे, ओकर बदले का मुआवजा? चूंकि ये भूमि अधिग्रहण वाला मामला नहीं है, टावर रोपवे अउ मतलब ओकर टावर लगाए के समय कुछ हुआ नहीं? टावर रोपवे अउ बेस टावर के किसान मन ला मुआवजा राशि मिलथे। पहला ये तो मिलथे, है ना। दूसरा एकर कहना है, एक सूचना पत्र जारी करे हे, जेम किसान मन के 10 मार्च 2025 के एक शासन आदेश है, जेमा 200% अउ 30% मुआवजा राशि देना है। किसान मन ला वो तय दर मा मुआवजा राशि नहीं मिलत है। अच्छा, कितना दिन हो गए नहीं बोले, वादा कब करे रहे? एकर मन के वादा करत तो 6 साल भर हो गए और रोपवे मा लाइन चालू हो गए। देश के प्रधानमंत्री आदरणीय मोदी जी हा बिलासपुर में आए रहिस तो ओकर लाइन ला घलो चालू कर रहिस। वो बढ़िया चलत हे, बिजली विभाग पैसा कमात हे। लेकिन आप मन किसान मन के मुआवजा के भुगतान आज तक नहीं करिस। तब तारीख पे तारीख होवत जात। तारीख मिलत हे, आज भी हमन एकले चल देबो, तारीख के मिलही, पर एकर तरफ से आश्वासन नहीं मिले। एकदम परेशान कर बहुत परेशान करके रखे हे मन। अभी त्योहार के समय है, का स्थिति है बाबा? त्योहार के समय है, का स्थिति है? का चीज के? त्योहार है, परेशान है ना मन। हाँ, अब वही आस में बैठे हैं, मुआवजा अपन मिल जाए करके। हाँ, लेकिन ये तो घूमत हन। ये जिला प्रशासन करके रखे हे कि आज किसान ला ये जगह आत्महत्या करे के मौका हे होगे। एखर से का होही, मतलब आप अपन जो अरे भैया, प्रशासन ला जिम्मेदारी हे कि ओकर जनता के सेवा करे, लॉ एंड ऑर्डर हे, है ना? ओमन कॉन्स्टिट्यूशन के, जो भी संविधान के शपथ ले कि हमन हा जनता के सेवा करबो, पर ये का सेवा हे का? आज तक हमन हा हजार कई बार आ चुके हैं ये कई किसान के मामला लेके, पर आज तक ये मन हा ऐसे कोई पहल नहीं करिस कि किसान मन से मुलाकात कर सकन। अभी आप मन जिद करे हो तो कोई बात नहीं है, कोई अभी तो बोलथे हमन निपटा लेथन ना भैया, इही कर बैठ के, इसने कथे। तो अब आप मन का सोचे हो? हम आत्महत्या हसन करे बर तैयार हन, तो सोच ले वो का कर सकथन हमन ह। आज तो आज तबो नहीं पाले तो, मिले बर कोई तैयारी नहीं करत हो। एक तो वैसने परेशान आप मन ऐसने परेशान आदमी से मन हा किसान जनता ला परेशान करके रखे हे। एकर स्पष्ट, एकर मन के जिम्मेदारी होथे, जेन भी जनता के समस्या हे, ओला पूरा करना, बातचीत करना, रास्ता तैयार करना, पर एकर तरफ से ऐसे कोई काम नहीं करे जात हे। अब का करबो, आप मन एदे बैठे हो? हम तो मिल के जाबो आज। अच्छा। मिल के जाबो। आज तो मैं कट रहे थे, अभी जरूरत पड़ही त माचिस मार के आग लगा लूंगा अपन आप ला, पर किसान मन पर मैं लड़े बर हमेशा तैयार रहूं। अपन नाम बता दे। मैं ढाले साहू। कहाँ ले आए हस? मैं रिसामा गांव ले आया हूँ। रिसामा किसान मन के काम करथों मैं, किसान मन बर लड़थों। ढाले साहू के नेतृत्व म अब्बड़ अकन किसान, काबर कि 19 गांव के लगभग 1650 किसान ह आज जिला मुख्यालय में पहुंचे रहिन हे। स्थिति आप मन देखे हो कि का स्थिति होइस हे। अभी ढालेश भाई ह अपन ऊपर मिट्टी तेल डाल के पूरा माचिस लगाए के तैयारी कर लिस हे। अनहोनी कोई ना कोई एती हो जातिस अउ जिला प्रशासन के ऊपर एक बड़े धब्बा लग जातिस। अरे, उन्हीं के द्वारा, राजस्व विभाग के एसडीएम के पहित बाबू द्वारा 200% और 30% का मैं अभी लिस्ट दिखा देता हूँ वो किसानों को। दिखा भैया, वो लिस्ट दिखा यार। हाँ, ले ना आगे। है ना, वो किसान को लिस्ट प्राप्त हो गया है, लेकिन उनके एवज में जो मूल्य में जो बना है, उनके हिसाब से पैसा उनको नहीं दिया जा रहा है, इसको काट के पैसा दिया जा रहा है। चेक बनाया जा रहा है जब, तो उसको काट के दिया जा रहा है। अच्छा, जैसे 5 लाख के है तो ओला 2 लाख। हाँ। 2 लाख दे रहे हैं, इस समय 3 लाख। बहुत कम, 80%। पूरा घाटा में आप मन चलत हो। हाँ, उसके बाद भी 5 रुपया किसी को नहीं मिला अभी तक कोई किसान। वादा भी कर डाले हैं, कटौती भी कर डाले हैं, और मिले भी नहीं। मिले भी नहीं अभी तक हम लोग। तो बस यही चाहते हैं मैडम कि इस संदर्भ में एक ही बात बोलना चाहेंगे, जब आपका काम हो गया और आपकी कमाई चालू हो गई है, तो जिसके लैंड पे आप इतना कमा रहे हैं, खड़ा करके अपना बिजनेस, उन लैंड वाले गरीब किसानों के बारे में आप सोचिए और उनके लिए जल्द से जल्द कोई ना कोई तो निराकरण निकालिए। अच्छा, सांसद मेर तुमन गे रहो, का बोलिस विजय बघेल भैया, का बोलिस? इस संदर्भ में मैं हम लोग मिल नहीं सकते, बोल दिया विजय बघेल। काबर नहीं मिल सकते? वो हो गया तो हो गया, मतलब जो दे रहा है वो ले लो, ऐसे बोल दिया। घाटा सह लो। घाटा सह लो, किसान लोग मुनाफा नहीं चाहेगा, हम लोग मुनाफा चाहेंगे, आप लोग घाटा सहो, इस सब में मतलब ये कर दिया हम लोग को। तभी तो कोर्ट का मतलब आदेश बता रहा है इन लोग। तो हम ही लोग जमीन है, हम ही पैसा है, हम ही कोर्ट जाने के लिए बोल रहे हैं। और कोर्ट का जब लड़ेंगे, पैसा कौन देगा? इसे लिखित में दो, कोर्ट का पैसा मैं दूंगा बोलकर। अगर मतलब हार जाएगा तो हम देंगे, अगर जीत जाएंगे तो वो देगा क्या? लिखित में दे दे, हम मानने के लिए तैयार। किसान मन पूरा प्रभावित। किसान मन प्रभावित है, 19 गांव का पूरा। लेकिन अतना जिद, अतना संघर्ष, अतना बोले के बाद भी आज जिला कलेक्टर हा किसान मन, जेन अन्नदाता हे, ओखर मन के बीच म शामिल नहीं होइस हे। जेन अधिकारी मन आए रहिन हे, ओमन कहिथे कि ले ना, इंचे सब बात ला कर लेबो। तो अब किसान मन ओखर से संतुष्ट नहीं हे। ओखर मन के कहना हे कि आज जाबो त किसान मन जाही, अन्नदाता मन जाही, त कलेक्टर से मुलाकात करके जाही। अभी आप देखे हो कि सामने म एक ढालेश भाई ह पेट्रोल डाल के अपन जीवन लीला समाप्त करे के कोशिश कर लिस हे। आनन फानन म ओला बचाए गइस हे। अब जब ए तरीके के ओहा सोचिस हे, ए तरीके के कोशिश करिस हे, तब आप मन जान लो कि अन्नदाता कतना मुश्किल में होही, जेन आज अइसन कदम उठाए बर पड़िस हे। आप किसान मन, आप देखत हो कि तमाम अन्नदाता जेन पहुंचिस हे, जिला मुख्यालय के सामने म धरना दे करके बैठ गइन हे और ओखर मन से जब मैं ह बात करे हों तो सब्बो के कहना यही रहिस हे कि आज जाबो त मिल के जाबो, कुछू फैसला करके जाबो, नहीं तो ए जगह ले हमन हिलन नहीं, चाहे कुछ हो जाए, त्योहार जाए, कुछ जाए, घर जाए, कुछ जाए, पर ए जगह ले हम नहीं उठबो जब तक हमर बात माने नहीं जाही, जब तक जो है हमर जो राशि हमर ला तय किए गए रहिस हे, ओला दे नहीं जाही। फिलहाल किसान मन, अन्नदाता मन, जेन देश के किसान मन हे, काफी परेशान हे। जिला प्रशासन से जेन तरीके के आग्रह ओमन करत हे, तो जिलाधीश ह एक बार आके एखर मन से मिल लेतिस, त ए मन संतुष्ट हो जातिस। फिलहाल अभी एमन के बात नहीं सुने जाही, त एमन आगामी दिनों में अउ प्रदर्शन करे के बोलिस हे। अउ का निष्कर्ष निकल के आही, ए प्रदर्शन के कतना असर जिलाधीश के ऊपर पड़थे, एहा आगामी दिनों में देखना होगा। बाकी ए दारी किसान मन अब्बड़ परेशान हे। फिलहाल सीजी भास्कर से मेहा आप मन के सामने वीणा दुबे अउ मोर साथ देवत हे लक्ष्मीकांत देवांगन। अउ जात जात आप मन ला हमेशा की तरह ए दारी भी फिर कहिहों कि आप मन के मोहल्ले वार्ड में कोनो खबर हो, गांव में कोनो खबर हो, समस्या हो तो हमर मन से संपर्क जरूर करो। हमर मन के नंबर हा लिंक में देवत रहिथे, त हम आपके इलाके में ही भी आबो, आपके गांव में भी आबो अउ आप मन के समस्या ला भी जनता तक लाए का प्रयास करबो। नमस्कार।